हेलो हेलो सूत गइलू। शिल्पी जी के तो रील 10 मिलियन गइल बा, 10 मिलियन लोग देखले बावे। इतना सपोर्ट शिल्पी जी कइले बनी हमरा के गाना के लेके, हेलो हेलो का सोना के। और सबसे बड़न तो सपोर्ट बावे काजल राज जी के। इतना हेलो हेलो सूत गइलू। हेलो हेलो जो गाना है वो टुनटुन लाल यादव जी चुरा कर गा दिए हैं। टुनटुन लाल यादव जी मेरा वीडियो आप देखे होंगे तो शायद भैया को फोन करके आप माफी मांगे होंगे। माफी मांगे हैं टुनटुन यादव? ना माफी कहाँ, इजा तो चोरी भी करे के बा, सीना जोरी भी करे के बा। हेलो हेलो का सोना सूत गइलू ना सोना, कि तहरा बिना नींद आवे ना हो। खाना खैलू ह ना सोना, पढ़े गइलू ह ना सोना, अरे कि मनवा पढ़ाई में लागे ना हो। हेलो हेलो जो गाना है, जी। इस गाना को बधाई देने के लिए पवन या खेसारी जी अभी तक कॉल किए कि नहीं आपको? ना पवन भैया के, खेसारी भैया के टीम से। हेलो हेलो जो गाना है, इस गाना को इतना मैंने सपोर्ट लोग कर रहे हैं कि 10 दिन के अंदर फॉर्च्यूनर उस गाने से आ जाएगा। क्या लग रहा है? नमस्कार दोस्तों, मेरा नाम कुंदन पांडे और आप देख रहे हैं पब्लिक का पावर। हमारे साथ विनय अकेला जी है और इनका गाना जो हेलो हेलो है बहुत ज्यादा ट्रेंड कर रहा है। और इनका गाना चुराने वाले एक दो कलाकार नहीं, सैकड़ों कलाकार सोशल मीडिया पे आ चुके हैं। पहला का नाम लेंगे टुनटुन लाल यादव जी, हेलो हेलो गाना चुरा कर गा दिए। दूसरा शिवानी सिंह जी, अभी बहुत ज्यादा ट्रेंड में चल रही थी शिवानी सिंह जी, उन्होंने भी हेलो हेलो गाना उठा के गा दिया है। और ऐसे अन्य बहुत सारे कलाकार गाए हैं। भैया बहुत बहुत स्वागत है सबसे पहले। नमस्कार। और आपके न्यूज देखे वाला भगवान रूपी जनता जनार्दन के भी गोड़ छू के गोड़ लगतानी, आशीर्वाद के कामना बा सब लोग से। आशीर्वाद तो दर्शक के लिए मांगतनी, उ जी। कलाकार से का कहल चाहब जे चोरा चोरा के गावता? अब कलाकार के का कहीं, कलाकार के इतना रोला गिरगिला के बाद भी देखी सबसे मरल और गिरल उ होला जे जे केहू से कुछ मांगेला और ओकरो से 5 गुना गिरल उ होला कि इतना रोला गिरगिला के बाद भी ओकरा के कुछ ना देला। तो अगर इतना रोला गिरगिला के बाद भी लोग के कोनो फर्क पड़त नहीं खते, एकरा के भोजपुरी में लोग कहेला एकरा के बेइज्जता, जेकरा लगे कोनो इज्जत ना होखे, जेकरा लगे कोनो तरह के संस्कार ना होखे। ठीक बा, अगर हमरा के नुकसान पहुंचा के तारा लोग बुझा तारा लोग कि हम 2-4-10 करोड़ रुपया कमा लेम तो दिल बड़का बात, लोग खूब कमा लोगिन। लेकिन हम 100 बेर इहे बात कहेम कि हम सच्चाई के साथे बानी। ई 100% सत्य बा कि हेलो हेलो का सोना गाना विनय अकेला का है। एगो गरीब कलाकार के, एगो स्ट्रगल करे वाला बहुत ही गरीब फैमिली से आवेला विनय अकेला, उनके हवे। तो ये हमेशा उहे रही। हमरा खातिर इतना लोग पोस्ट कइले बा कि इतना लोग के शर्मो नइखे आवत। इतना लोग हमरा खातिर पोस्ट कइले बा, जितना भी रील के स्टार बानी लो, रील बनावे वाला लोग बा, सब लोग रील बनौले बानी, सब लोग सहयोग कइले बानी। लेकिन इतना पर भी लोग के कुछ लोग के शर्म नइखे आवत जे उठा के गावत। तो हम कहबे कइनी कि बेइज्जता आदमी के लाज ना होला। खैर ठीक बावे, जे गावता ऐसन हमरा संग होता वे कोनो नया नइखे होता, हर कलाकार के संग होला। केहू के गाना वायरल भइल कि लाइन लाग जाई एकदम, केहू कुछ गाई, केहू कुछ गाई, केहू कुछ गाई। तो का करम, केकरा के सब लोग के अपन अपन जीवन बा, आगे बढ़े। एक चीज कहना चाहेंगे भैया, और आप लोगों से भी कहना चाहेंगे कि भैया का जो गाना है, इस गाने पर रील्स जो है भोजपुरी के बड़े बड़े स्टार से लेके छोटे छोटे स्टार सब लोग बनाए हैं। बाकी जो अच्छा, चुरा कर गाया है 5 लाख रील बनल बा, एहू से तो शर्म लागे के चाही कि सब लोग बना दिल बा चोरी शिल्पी करके। जी भी बनाई है, जी, बहुत बड़े बड़े कलाकार शिल्पी भी। जी के तो रील 10 मिलियन गइल बा, 10 मिलियन लोग देखले बावे। इतना सपोर्ट शिल्पी जी कइले बनी हमरा के गाना के लेके, हेलो हेलो का सोना के। और सबसे बड़न तो सपोर्ट बावे काजल राज जी के। इतना ज्यादा सपोर्ट कइले बनी, इतना ज्यादा सहयोग कइले बनी, रील बना के, वीडियो शूट करके, प्रमोशन वीडियो के हमनी के कइले बनी सन, भाग दौड़ के एकदम भूखे प्यासे घूम घूम के लोग से रिक्वेस्ट कर बनी सन कि भैया रील बनाइए। सब लोग सपोर्ट कइले बा। हेलो हेलो जो गाना है वो टुनटुन लाल यादव जी चुरा कर गा दिए हैं। टुनटुन लाल यादव जी मेरा वीडियो आप देखे होंगे तो शायद भैया को फोन करके आप माफी मांगे होंगे। माफी मांगे हैं टुनटुन यादव? ना माफी कहाँ, एजा तो चोरी भी करे के बा, सीना जोरी भी करे के बा। कोनो बात नइखे, माफी के कोनो सवाले नइखे आवत। और जेकर नाम रउआ धर तनी, हम केहू के नाम तो धरे के नइखी चाहत, सब लोग सामर्थी आदमी बा। लेकिन जेकर केहू ना होला ओकर भगवान होला, भगवान होले। जनता जनार्दन के आशीर्वाद होला। काहे से कि अगर
जे भी कलाकार बा जीरो से अगर ऊपर गइल बा हीरो बनल बा त एमे 100% श्रेय बावे श्रोता के, सुनवैया के। टोटल व्यू कितना चल गइल बा हेलो हेलो गाना के? टोटल व्यू हमरा हिसाब से हम आर्टिस्ट हई तो आर्टिस्ट वेरीफाई बा हमरा पर ओटीटी के मिला के टोटल व्यू हो गइल बा 12 मिलियन। 12 मिलियन? जी 12 मिलियन यूट्यूब पे व्यू हो गइल बावे। काहे से कि जे भी डलले बा केहू के 5 लाख बा, केहू के 3 लाख बा, केहू के 4 लाख बा, केहू के 50,000 बा, 20,000 बा, कम से कम 100-200 चैनल पर लोग चढ़ैले बा। हालांकि ई प्यार बा, हम साफा मना कर दिल बनी कि किसी को किसी तरह का कॉपीराइट नहीं देना है, ना किसी को किसी तरह का नुकसान पहुंचाना है। सब लोग चढ़ा रहे हैं काहे से कि लोग आवाज दबा दीनु जी। अगर पब्लिक हमर भगवान हमरा लोग खातिर पोस्ट ना कइले रहती तो पते ना लागे केहू के कि विनय अकेला ह के। आखिर विनय अकेला के नाम केकर ह, हेलो हेलो का सोना गाना केकर ह। ई तो बहुत बड़हन सहयोग बा श्रोता वक्ता लोग के, हमरा गायक भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल भैया लोग के, गायक लोग के, गायिका लोग के, एक्ट्रेस डायरेक्टर, मतलब हर टेक्नीशियन के कि हमरा खातिर इतना बड़हन कदम उठा के एगो पोस्ट कइले बानी, तो ई बहुत बड़हन सहयोग बा मने हमरा खातिर। भोजपुरी में गाना चुराने वाले लोगों पे अभी भी आपको विश्वास है ना जी? विश्वास के बात नहीं खे। अब हमार अब राउर चोरिए कइल अगर एथी बन जाओ कि हम कुछ करम चोरिए करम त रउआ के केतनो अथी दवाई पिया दिहल जाई, चाहे कान में जड़ी डाल दिहल जाई, चाहे रउआ पर जोग टोन क दिहल जाई, त राउर स्वभाव जब चोर के बावे त रउआ जीवन भर चोरिए करम। काहे से कि कहल जाला कि जैसन खाएम अन्न वैसने होई मन। रउआ संगे कैसन लोग रहता, कैसन इर्द-गिर्द आदमी के संगे रउआ रहतनी, ओहिंगा राउर बुद्धि हो जाला। अब ई गाना पर एक आध गो और गाना आवता कि हेलो हेलो यादव जी, हेलो हेलो बबुआन जी, हेलो हेलो पंडितान जी। ई कैसन कुल गाना है? ई बहुत लोग गा देले बा। अभी सुनतनी है कि हेलो हेलो बबुआन जी, हेलो हेलो जादव जी, हेलो हेलो पंडितान जी। तो का भइल बा, कुछ भी हो सकता है। तो ज हेलो जब हेलो जब नाम को लेकर जब चोरिए क लेबे के बाद तो कुछ हो सकता। एइजा हाल हो गइल बा कि शरीर हमार रही गर्दन तहार कटाई। बात एइजा इहे नु बा, शरीर हमार बा, गर्दन कहीं और के काट के लगावल गइल बा। त एइजा खाली अदला-बदली वाला काम होता। माने हम कामवा उहे करतनी, कानवा कानवा धरतनी लेकिन हे मैं घुमा के धरी चाहे हे मैं घुमा के धरी, बात ई बा। टुनटुन यादव जी फिर से गाना चुरा कर गाएंगे अगर विनय अकेला दूसरा गाना गाते गाएंगे तो? रहिए ना, क्या दिक्कत है? सब लोग गाएँ भाई। हमार पब्लिक भगवान लोग सपोर्ट हम जानतानी कि कबो भी हमार आवाज हमार भैया लोग ना दबे दी, हमरा के सपोर्ट करी और हमरा दुख दर्द के पूरा जनता जनार्दन बूझी। होली के भी गाना लेके आवतनी, कितना चोरा के लोग गाई। बहुत ही बेहतरीन गाना लेके आवतनी, रुकल बानी, सब लोग गा के चढ़ा देवतनी। एक चीज हम कहल चाहब कि जे लोग कहता कि अश्लीलता से सिर्फ वायरल हो सकते हैं आप भोजपुरी ना, में, आप सभ्य गाना देकर इतना वायरल हो रहे हैं। ई गलत बावे, हम भी कहत रही, लेकिन वो बात के हम वापस लेतनी, क्षमा चाहतनी। हम भी गाना गौले बानी, दुख में कहीं तो चाहे सुख में कहीं तो हम भी गाना गौले बानी। लेकिन कोनो भी कलाकार अ, अपना खुशी मन से ई ना चाहेला कि हम अश्लील गाना लेके आई, कोनो अश्लील तरह के बात समाज में रखी जौना से समाज में विद्रूपता फैले, आहट पहुँचे लोग के मन के, लोग के विचार के। एकरा खातिर क्षमा चाहतनी और रउआ न्यूज़ के माध्यम से पहले भी कहनी, अभी भी कहतनी कि हम पूरा एकदम वादा करतनी रउआ लोग से कि जेंगा हेलो हेलो का गाना के रउआ लोग अमर बना देम। हम जानतनी कि ई गाना अमर हो गइल बा। रउआ लोग ए गाना के अमर बना देले बानी। अइसन बा कि ज़बान पर सब लोग आ गइल बा। काहे से कि अइसन लोग के फ़ोन आवेला, केहू कहता कि भैया हम 400 बार सुन लेनी राउर गाना तबो मन नइखे भरत। केहू कहता 500 बार सुन लेनी। त ई बुझी तनी कि मने हमरा टाउनिक के काम करता। अगर लोग ई कर कम हमरा के फ़ोन करके कहता नु त हमर मने छाती 56 इंची के हो जाता। बुझाते नइखे कि हमरा दुःख दर्द बा कि ना, हमरा कोनो गम बा कि ना। बहुत खुश बानी एकदम। लोग सर्च मार के जाके देखता। हम जी, जी। चाहतनी कि रउरा मुंह से लाइव लोग तनी सुनो एकली। गाना बावे हमर छोट भाई बबलू कुमार जी के लिखल ह, विकास यादव जी के म्यूजिक बा और काजल राज जी एक्टिंग कइले बानी। केटीएम फिल्म से छूटल बा, हम और शिल्पी राज जी गौले बानी सन। गाना बा, हेलो हेलो का सोना सूत गइलू ना सोना, हेलो हेलो का सोना सूत गइलू ना सोना, कि तहरा बिना नींद आवे ना हो, खाना खइलू ह ना सोना, पढ़े गइलू ह ना सोना, अरे कि मनवा पढ़ाई में लागे ना हो।
एकर लास्ट वाला लाइन इतना बढ़िया बा, याद आवता ना सोना ढेर सतावता ना सोना, अरे तहरा तो याद हमारा वे ना हो, हेलो हेलो का सोना सूत गईलू ना सोना हो। धन्यवाद। हम बहुत सारे भोजपुरी सिंगर लोगों का इंटरव्यू किए हैं, वो लोग कहते हैं कि अश्लीलता गाइए और हिट हो जाइए, लेकिन उन लोगों को जवाब देने के लिए विनय अकेला जी एक ऐसा गाना लेके आ चुके हैं मार्केट में जो कि गर्दा मचा चुका है। भैया आपको सैल्यूट मेरे तरफ से, कि जो लोग ये बोलते थे कि सिर्फ अश्लीलता से ही भोजपुरी में वायरल हो सकते हैं, उन जी लोगों का जी अच्छा जवाब दिए हैं आप। ई तो गलत बात बा। हम भी पहले कहत रहनी है, लेकिन जब आँखी से जब देख लेनी पब्लिक के प्यार और सपोर्ट, तो हम अपन जबान तो वापस लेनी है, माफी भी मांगत नहीं सब लोग से। प्रयास बावे कि रउआ लोग भी प्रयास करी कि अच्छा गाना ही लेके आई, काहे से कि समाज में देखिए एगो इतना बढ़िया गाना के लोग कितना सपोर्ट कइले बा, कितना प्यार देले बा। ई समझी कि मतलब ई हमरा खातिर एगो ना कहल जाला कि अमृत के घड़ा वाला काम भइल बा, कि एगो अमृत के घड़ा मिल गइल बा, बस आशीर्वाद से। हेलो हेलो कौन जो हेलो हेलो जो गाना है, जी। इस गाना को बधाई देने के लिए पवन या खेसारी जी अभी तक कॉल किए कि नहीं आपको? ना पवन भैया के, खेसारी भैया के टीम से फ़ोन नइखे आइल। भैया लोग समर सिंह भैया फ़ोन कइले रहनी हमरा के। समर भैया दिल के राजा हईं। समर भैया के प्रणाम बा, बहुत-बहुत धन्यवाद भैया। हमरा के भैया फ़ोन कइनी है, भैया आशीर्वाद देनी है, भैया हिम्मत जतौनी है कि बाबू ऐसे ही मेहनत करते रहो, खूब आगे बढ़ो, जाने दो कोई चुरा के गा रहा है, गाने दो। तुम्हारा गाना अच्छा है, ये हम कह रहे हैं कि तुम्हारा गाना ओरिजिनल है, तुम खूब आगे बढ़ो, एकदम खुश रहो एकदम। अगर पवन सिंह जी फ़ोन करके आपसे कहते हैं कि हेलो हेलो गाना हम भी गा लें, तो आप क्या परमिशन दीजिएगा उनको? पवन भैया अइसन कहबे ना करिहन। पवन भैया दिल के राजा हउवन। पवन भैया भी एगो हमरे अइसन गरीब परिवार से ही उठ के संघर्ष करके ऊपर गइल बाड़न। तो पवन भैया, खेसारी भैया तो कबो एगो गरीब के संगे अन्याय ना करी लोग। जे करता ओकरा के देखी हम कहनी है ना, ई संस्कार के खेल बावे। एगो मने खुलेआम कहल चाहत तनी कि टुनटुन यादव के अंदर संस्कार नइखे। जेकरा अंदर अइसन हम केहू के नइखी, अकेले एगो टुनटुन यादव के नइखी कैसे दोष दे सकतानी टुनटुन यादव के। उनका अइसन 200 लोग गौले बा। 200 अच्छा, देखा-देखी पाप, देखा-देखी पुण्य बावे। तो अगर जेकरा लगे संस्कार, अब इतना रोवाला गिड़गिड़ैले के बाद भी अगर लोग रउरा के नइखे बकसत, रउआ गाना के नइखे छोड़त, ओकरा के चोरा के गावता, त ई तो संस्कारे के दोष हो सकेला। शिवानी सिंह जी कबो चोरा के ना गइले रही, इहो उठा के गा देले बली ये राउर तरह गाना। के विश्वास हालाँकि ना रहे ये सब कलाकार से, काहे से कि सब लोग सम्मानित कलाकार ह। लेकिन ठीक बा, आप लोग अगर अपने से लोग के नज़र में गिरत हईं तो अलग के बात बावे। हम तो खुद गिरल बढ़ले बानी, टूटल बढ़ले बानी, एगो बहुत ही गरीब फैमिली से बानी। लेकिन देखी अ, अच्छा तो नहिए बीती, ई सब पैसा रसे वाला पैसा ना ह। अगर केहू गरीब के दुखा के और वो कमा के और बंगला बना ली, बढ़िया-बढ़िया गाड़ी खरीद ली, कुछो हो जाई। अच्छा 2 लाख 4 लाख व्यू से का हो जाई? क रुपया लोग कमा ली कि गाड़ी बंगला खरीद ली, क ली। लेकिन फिर भी लोग के नइखे बुझात, त ठीक बा भाई, कोई नहीं। अरे कम से कम एगो कलाकार के तो रउआ लोग सहयोग करी, काहे से कि रउआ लोग भी कलाकार बनी। हो सकता है कि कौनो कौनो दिन रउआ लोग के भाग्य में भगवान लिखले हो कि पब्लिक का आशीर्वाद मिल जाओ कि एगो गाना 500 मिलियन चल जाई। ओ दिन अगर 2000 कलाकार उठा के लगे गावे, तो रउआ लोग के साथे भी इहे हाल होई कि या तो रउआ लोग के रोए गावे के पड़ी, ना तो सुसाइड करे के पड़ी, दोसर कौनो उपाय नइखे। हमको लगता है कि हेलो हेलो जो गाना है, इस गाना को इतना मने सपोर्ट लोग कर रहे हैं कि जी। 10 दिन के अंदर फॉर्च्यूनर उस गाने से आ जाएगा। क्या अरे लग रहा है? भैया ऐसन बात नइखे। ठीक बा, ई तो जनता जनार्दन के आशीर्वाद बा, और अगर आशीर्वाद मिली तो सब कुछ संभव बा। देखिए फॉर्च्यूनर आ अब जाई। देख फॉर्च्यूनर के बात नइखे, कोनो जरूरी नइखे कि अभी तो कुछू नइखे। डिफेंडर के जरूरत बा ना ना जी। अइसन बात नइखे, पब्लिक आशीर्वाद देव। अब भगवान लोग चाही तो हमरा के जगुआरों में चढ़ा दी, रोल्स रॉयल्स में चढ़ा दी, आ ना चाही आशीर्वाद ना मिली तो हमर साइकिल किने के भी औकात नइखे। दर्शक के आशीर्वाद खुल के आ गइल बा। जी, बस असही होली लेके आओ तनी हम एक औरी गाना, बहुत ही बेहतरीन गाना लेके आओ तनी। लव सॉन्ग 2 दिन में 3 दिन में हमने के एक ही गो गाना के शूटिंग कइले बानी सन, बहुत बड़ा गाना शूट बा। रउआ लोग गाना के भी सपोर्ट करम, प्यार देम। केटीएम फिल्म से गाना आवता, काजल राज जी के चैनल ह, और फिर से बबलू कुमार जी के जबरदस्त लेखनी बा, और विकास यादव जी के म्यूजिक बा, और शिल्पी राज जी बहुत ही बेहतरीन आवाज में गौले बानी। फिर गर्दा करे के बा, फिर आशीर्वाद देवे के बा एक बार, और भी हिम्मत कस के
कि भाई के एगो औरी गाना ट्रेंड हो जाओ, ओकरा बाद से रउआ लोग के भाई के जिए खाए के व्यवस्था हो जाई। बस इहे उम्मीद बा कि रउआ लोग विनय अकेला पर ई असीम अनुकंपा बनौले रहम, आशीर्वाद देत रहम। हेलो हेलो गाना जो लोग चुरा कर गाए हैं उन लोगों से सिर्फ एक निवेदन करना चाहते हैं कि कम से कम आप गाइए, कोई दिक्कत नहीं है, लेकिन जो क्रेडिट है जी। वो भैया को दे दीजिए जी, कि जी। भैया का गाना हम उठाकर गाए हैं। बाकी इतना ही कहना है। ना चोरी भी करे के बा, सीनाजोरी भी करे के बावे, अगर फोन करे के उसे कह दिया तो सब लोग के लगे पैसा बा, गारा गारी मारा मारी करे पर तैयार हो जाई लोग। यार क्रेडिट के देता? एको आदमी लिखलहू बाण बोललहू बाणन कि भैया के गाना है, चाहे बिनैया के गाना है, चाहे एगो लइका गरीब घर के लइका के गाना है, क्यों नहीं के बोलले? काहे से कि सब लोग के आपन रोटी से के बा, आपन गाड़ी आगे बढ़ावे के बा। कसहू एक आदमी आगे बढ़त नहीं के तले 25 आदमी ओकर टंगरी धके पीछे खींचता कि काहे तू आगे बढ़बा, हम तो डूबे करम तोहरो के डुबाएम। तो इसे आप लोग के भी नुकसान हो सकता। रउआ भी आगे बढ़ी, अगल बगल के जे आगे बढ़ता ओकरा के सहयोग करी। बाकी देखने वाले लोगों को बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू सो मच। ऑल द बेस्ट।